देहाचा नाही भरोसा. वा रे वा। काया सोने की सोने की, बार बार नहीं आने की। वा रे वा। पुन्हा नाही जन्म यमाची यातना, ऐसी साधना करा काही. हा। आचे विषय चालूच भाऊ। हावनी। हा, बापू चले गो। चले गो। जना विठ्ठल भाऊ केलागे। हावनी। ज्याची खावी पोळी, त्याची वाजवावी टाळी. वाजवावी टाळी. वा रे वा। जेर नामेश्वर आमेलेचा। हाव। वरोज गुण गाईंचाय। हाव। तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. वा रे वा। संत केनागे बापू? काय? करताणी जाग्या जाग्याची महिमा, गोकुळ उतरले रामा। उतरले रामा। ए जागेर ऊपर आज चारदी महाराज आमेलेच। हा। हम काई आमंत्रित छेचा किंवा हमारो अधिकार छेनी। वसो काय रे? अधिकार तैसा करू उपदेश। हा। पण हमारो लक्ष्मण भ्या केलागे साहेब। हा। एक भजन बोलो करताणी वनूर मान देताणी, हा। शब्देन मान देताणी ए स्टेजेर ऊपर हमनेन संधी मळीच। तेरी सारू जगद्गुरु सेवादास महाराजेर जे घालताणी आपण कार्यक्रमेन सुरुवात करडू। हा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगत जननी जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य परशुराम माऊली की जय। सब संतन की। जय। तारे नामेरो वाजाव जाऊ सेवालाल, सरसी कोळग जावो राम। तारे नामेरो वाजाव जाऊ रे सेवालाल। सरसी कोळग जावो राम। तारे नामेरो वाजाव जाऊ रे सेवालाल। ए सरसी कोळग जावो राम। ए गोर समाजे माई जन्मेन आयो। बोल, बोल। ए भोळे बालकेन तू ज्ञान वतायो। ए भाटारो नगारो। ए पेलो अवतार देख लीधो धनुष्यात। बोल, बोल। यो ना याडी बापेन कीधो उपदेश। अरे वा रे वा। अन भोपळाम घऊ पिकायो रे। वा जोडी। ए दुसरो अवतार लीधो धनुष्यात। बोल भाई बोल। अन तीन वळा मरताणी वेगो र जीवंत। ए वा, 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 वा। अन बासियारी मुंडी तोडो रे हिरालाल। तारे नामेरो वाजाव जाऊ रे सेवालाल। सेवाभायान हाकारे। वा, वा, वा। सेवाभाया जन्मेन नाव। हावे। तो आपणेनी भजन पूजन न कळ सज्जन हो। काहीच न कळ रे। हा। हावे। सेवाभाया नंगारा दिनो। दिनो, दिनो, दिनो। कोनी काई? हाओ। हाई नंगारा सारी देश फेररो। फेरो छ। नंगारार किंमत काई भाऊ? पण वजातू बी आय छ महाराज। कोनी काई? नंगारार किंमत काई छ? हाओ, किंमत वेनी ओर। ओर किंमत वेनी। हाओ। ओर किंमत विय, ओर किंमत वेजाव छ। वेजाव, वेजाव। 2500रो नंगारा छ। वा। ढोलकी 5000र विय। हाओ। कोनी काई? वा। पण सेवाभायार किंमत वे सकेनी। वेनी, वेनी, वेनी। सेवाभाया सारी प्रांतेर माई फेर नाको। हाओ, फेर नाको रे। केर नामेती? वा। हा, ओ सेवाभायार नामेती आपण। वा। ई नंगारा फेररो आपणेन। देख नी। ई नंगारा। हाओ। पाच कुटुंबेन पोसरो। पोसरो, पोसरो, पोसरो। कोनी काई? हाओ। ओर किंमत 2500र छ। देख नी। पण पाच घरेन पोसरो छ। हाओ। कोनी काई भाऊ? ओर किंमत वच काई? ओर किंमत वे सकेनी। कोनी, पाच घरेन करतानी बापू चलेगो भाऊ। चलेगो रे बापू। कोनी काई? हावे। छोड चलेगो। चलेगो। ए घरे माईती। हावे। सुनो करगो रे। सुनो छोडगो। जना राजू महाराज केलागे। वा, केनी। हा बापू चलेगो। हावे। पुन्हा मळेवाळो कोनी। आयनी, आयनी। कती धुंडो तम। हाओ। कोनी काई? हावे। अने धर्मपत्नी हनो ना। वा। पती साई देव छेचा। छेनी, छेनी, छेनी। जनाच केलागे। हाव। हा, काई खरो छे जीवनेरो। वा, वा। हा। छेनी। कोण दिवस येईल कैसा? नाही देवाचा भरोसा। भरोसो छेचा सज्जन हो। फुगा सरीको जीवन छ, एक दन फुटेवाळो छ। हाओ, कना फुट जाय वो तो काय। फुटेवाळो छ। वा। 3.5 हातेरो शरीर छ। देख नी। करताणी सज्जन हो ओर नामेर भजन गायर छ आपणेन। वा। कोनी काई? बापू चलेगो। हाव, चलेगो। अन याडीरो कुकु आव लागो सजन रा। ए बापूरो सेला भुलागो रा। बोल, बोल। ए याडीरो कुकु आव लागो सजन रा। ए बापूरो सेला भुलागो रा। याडीरो कुकु आव लागो सेवालाल। वा जोडी। ए बापूरो सेला भुलागो रा। ए मारी याडीरो कुकु आव लागो सजन रा। ए बापूरो सेला भुलागो रा। याडीरो कुकु आव लागो रे सजना। हमारे बापूरो सेला भुलागो रा। हो, काई के भाऊ? भजन काई क्यो हो? हाव। मारी याडीरो कुकु आव लागो सजन रा। वा, वा, वा। बापूरो सेला भुलागो। भुलागो। कोनी काई? देख नी। बापू आठवण छ। छ। बापू मरो कोनती। कोनी रे। हो। वा। हो। अमर आहा मरा, खरे की खोटे पहा। वा, वा, वा। बापू अमर छ र। छ। हा। उ झिगला बदला लिदो। वा। ओर झिगला जुनो वेगो। हाओ, वेगो। करताणी फेकन चलेगो, कोनी काई भाऊ? चलेगो, चलेगो, चलेगो। करताणी बाईरो कुकु लागो रे। हा। हाओ। हाओ। कुकु बाई, कुकु विना शोभा छेचा। छेनी, छेनी। कोनी काई? जर सवासणी रकाडे तो कुकु लगाव छ। वा, वा। हा। करताणी या याडीरो कुकु लागो, 12 महिना वेगे। हाओ। कोनी काई? 12 महिना वेगे रे बापून। वा बाई बोल। हा। छोड चलेगो रे नाती पोतेना। ए वा, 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 वा। अनु काई राखेगो। ए याडीरो कुकु आव लागो रे सजना। ए बापूरो सेला भुलागो रा। याडीरो लागो रे सजना। अहो बापूरो सेला भुलागो रा। ए 12 महिना वेगे देख बापून। छोड चलेगो रे परिवारेना। अरे वा रे वा। अनु काई रावेगो। ए बापूरो सेला भुलागो रे, अरे ओ भुलागो रे सजना। ओ बापूरो सेला भुलागो रे। 12 महिना वेगे रे बापून, छोड चलेगो रे नाती पोतेन। हानू काई रवेगो? कोनी काई? वा। धागा तोडला को। हॅलो। पांडुरंगा मी पतंग, तुझ्या हाती धागा। हाओ। हाई पाच तत्वेरो जीवन छ। छ, छ, छ। कोनी काई? हाओ। पुन्हा मळेवाळो कोनी। मळेच नाही रे। सप्त धातुरो जीवन छ सज्जना हो। वा, वा। अरे ये घरेन बांधेन कतरा दन लागे विय। वा, वा। कोनी काई? देख नी। पण ये घरेरो पाया ऊभ करे 9 महिना, 9 दन, 9 तास लागे छ। हाओ। कोनी काई? वा, वा। 9 महिना ये पायान लागे छ। लागेच, लागेच, लागेच। पछ ये पाया भरणीन। हाव। कुण भरविय? देख नी। ये रचना कुण कीदो विय? कोण? कोण काई? वा। जना इटल भाऊ केलागे। हा। अरे कोर अलग छ। वा। हाव पाया रचना को। हाव। खाली गर्भाची रचना ठाऊक नाही दोघे जण। देख नी। भगवान रचना को करना को। करना को। पण याडी बापेन दोईन बी मालम छेनी। हाव। याडी बापेन मालम कना व्यो भाऊ? कना? कना व्यो मालम? वा। मिना दी मिनान। हेलो। पामणो घर आयो करताणी मालम वच। वा, वा। कु मालम वच? को? ये याडी आपली भेने बाळीन याडी हेनुन डोहाळा लागच। हा, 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 हा। कोण काई? हा, बे। मार घर कोईतरी पामणो आयो छ। देख नी। अन खायेन मांगरो छु। वा, वा। जना याडी काई खावच आपणे? काई? काई खावच? हा। अन समका याडी काई खादी? हाव नी। धर्मणी याडी काई खादी? काई खादी? पुतळा याडी काई खादी? वा रे। आणि ये बाई काई खादी? काई खादी? जना केलागे भाऊ बोंडू महाराज। हा। ये बाईकंतीच पैदा होच, सेवा भाया आवच। हाव नी। कोणी काई? हाव। रामराव बापू येच बाईकंती पैदा होच। बाईकंती। कोणी काई? हाव। ये जगदंबा छ। देख नी। ये आदि माया शक्ती छ। येच छे बापू। कोणी काई? हाव। आणि एके घरेवर दी करेवाळी येच छ। येच छ, कोणी काई? हाव नी, काई बदल। जन्मेन आवच र। हाव। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, वा। तयांचा हरिख वाटे देवा। अरे ये जन्मेन घालेवाळी येच छ। हाव, येच छ रे बा। हा। पण वो धर्मणी याडी जन्मेन आय तो सेवा भाया आणि रामराव बापू जन्मेन आय। हा। आणि एक काळ्या कोल्या खादी कतो। देख नी। अन धूड खादी कतो। नी बाई आया काई जन्मेन सेवा भाया? कोनी आय वाळो। हा। जैसे प्यावे पाणी तैसे त्याची वाणी। वा, वा। जैसे खावे अन्न तैसे त्याचे मन। मन। हा, करताणी कियर छ, याडी रो कुकु आव लागो सजना रे। ए बापू रो सेला लागो रे, याडी रो कुकु लागो रे सजना। ए बापू रो सेला लागो रे। ए, तीन बेटा छ र तीन बोडी। वा, वा। वनवासी बेटी मार याडी। वा, वा, वा। धोको बुरे देगो। चले रा। ए बापू रो सेला लागो रे, याडी रो कुकु लागो रे सजना। ओ बापू रो सेला लागो रे। ए तीन बेटा छ र तीन बोडी। बोल, बोल। वनवासी बेटी मार याडी। हा। अनु काई रखे गो। चले रे। ओ बापू रो सेला लागो रे, याडी रो कुकु लागो वा जोडी। सजना। ओ बापू रो सेला लागो रे। हो। करताणी के तीन बेटा तीन बोडी। हाव। वनवासी बेटी मार एकली याडी। हा। कोणी काई? हाव नी। आज खरो दुःख वियतो याडीन छ। छ रे बाबा। बेट बेटान जाणेव छेनी। हा, हा। जना केलागे। काई? फुले माई फूल जाईरो। हाव। प्रेमे माई प्रेम याडीरो। बराबर छे नी। हा, कोणी काई भाऊ? हाव। जना विठ्ठल भाऊ केलागे। केलागे। जर भजनेन गे, हाव, तो फोन कुण लगावच घरती? याडी लगावच। याडी लगावच नी? 9 महिना 9 दन पेटेम घाल। पेटेम वगाई छ। हाव, करताणी अन धर्मपत्नी? ऊ काई वगावाळा बापू? लगावच काई फोन? लगाय नी। लगाय नी, होटो। अरे हा, पण महाराज जरी विया, हा बा। तरी महाराजेर धर्मपत्नी लगाय नी। लगाय नी। हो, तुका म्हणे पतिव्रता। हा। आणि ये काई कच, तुका म्हणे पती मरता। मरता। कोणी काई? बराबर छे नी। अशी तुका म्हणे पतिव्रता छ। हाव। हो, महाराज रो कोई रो कोई, हा, हा। हाव। आदिमाया शक्ती मुंडा केरी काई चाले नी। काई चाले नी। गृहमंत्री मुंडा क। कोणी आदिमाया शक्ती? हा? हा, ई आता बेटी छ। हा, ई आदिमाया शक्ती बेटी हेरी देख। छाती हात लगाडन बेटी हेरी छ। हाय। माई ड्रेस केरो छ, भारती केरो छ। हाय डोकरी कते राव? इता अलंकारी डोकरी कते ती लावी है भा। हाव। ई नवीन डोकरी दखारी। जागृत देवी। अन डोकरी पकी छंदकाळीच भे ना। हाव। घणे नखरा ते डोकरी रांगी। हा। पण ये डोकरी सारू 40 वर्ष डोकरा दिलेम देव छेनी, उंगरीच न आसराई मसोबा पुजरी छ। हाव। 100 वर्षेर डोकरान देखू केरी देख। हा, हा, डोकरी खरा। वा, वा, वा। कसोय। कुणसे देशेत लावी आई डोकरी? कसोय का? ये डोकरी डोकरा कद बेटो? हा, हलकी बजाय का तो डोकरी नाचे वाळ तो कोणी काई? हा, कोणी काई? करताणी कियर तो बायरो कुकु भलागो, तीन बेटा आणि तीन बोडी छ। वा, वा। ए बेटा ही कार्य घराय छ। हाव। करताणी, हा, गेले ते दिवस, राहिले आठवणी. आठवणी. हा, जाय जुये दिवस दन आठवण रच. हावनी, हावनी. हो, ढगा आड सूर्या गेलेला दिसतो, वा, वा. पण माती आड गेलेला माणूस दिसत नाही, सज्जन हो. कोण गाय? वा. मटी का मुतला मटीर में जाए. लागे. हा, फेर नजर ना आए. नजर ना आए. वा, वा, वा. पुन्हा नजर कोनी पडाळी, सज्जन हो, बापू डगर गो. करताणी कियेर. वा. रंगी बेरंगी लगावे मंडप. बोल भाई रे. हा. असो पुन्हा कोनी मळ बाप. हा. ध्यान करजो हमारी याडी रो. लागो रे सजना. ओ बापू रो सेलो लागो रे, याडी रो कुकु लागो रे सजना. वा जोडी. आवो बापू रो सेलो लागो रे. ए रंगी बेरंगी लगाए मंडप. कुंडे तो मळा कोनी बाबा. हा, हा, हा. अन यान तो ध्यान लगावे रे सजना. ओ बापू रो सेलो लागो रे, याडी रो कुकु लागो रे सजना. आवो बापू रो सेलो लागो रे. हो. करताणी कियेर रंगी बेरंगी लगाए मंडप. वा, वा, वा. असो पुन्हा कोनी मळ बाप. मळेनी रे बाप, मळेनी सज्जना हो. मळेनी, फेर मळेनी. हा, वा. लातूरेर हाट भराय तो हाटेर माई मळेवाळ छ काई? हा, कोनी रे. मळेनी. हा, वा. लाख रुपया दिने तोय मळ सकेनी. मळ सकेनी बापू. एकलाच मळच. हाव. हाय जीवन पण एकलाच मळो छ. दुबारा. पुन्हा नये जन्म यमाची आता नाहीसी, साधना करा काही. साधन करला सज्जना हो. आणि मळी बिन. पण आपण साधन कररे कोनी. वा रे वा. हा, सोमत सोमत र सोयेरी वेळा छेनी. छेनी. आणि एकला सोगो तो वटाडे वाळो कोई कोई छेनी. कोनी काई? हाव. जर mobile switch off वेगो तो वन चार्जिंग करतानी. करतानी. हा. बोल लग जावच जीव. बोलेन लग जावच. हावे. पण ई जर मोबाईल एकला स्विच ऑफ वेगो सज्जन हो. हाव, येन. हा, येरो. चार्जिंग वेनी. चार्जिंग वेज नी. हा, हा. कुणसी बॅटरी चार्जिंग करो. वा. हा, हा. वेनी, ओ भगवानेर हातेर माई छ. हाव. वृक्षाचे पाने हाले, ज्याची सत्ता, उरली हंता मग कोठे? वा, वा. चाले हे शरीर कोणाची या सत्ते? हाव. उरली हंता मग कोठे? कोनी काई भाऊ? देख नी. हा, ई चालरो शरीर केर हातेती? हाव. ओ भगवान चलायवाळो, बोलायवाळो ऊच. वा, वा. करताणी कियेर छ. हा. अन याडी रो कुकु लागो सजना. आवो बापू रो सेलो लागो रे, याडी रो कुकु लागो रे सजना. आवो बापू रो सेलो लागो रे. ए तारे नामेरी भराई आज हाट. तिन्ही बेटा देखा तार वाट. कुणासी वाटे ना आयो रे सजना, सजना हो. ओ बापू रो सेलो लागो रे, याडी रो कुकु लागो रे सजना. ओ बापू रो सेलो लागो रे. ए किसन बाबू नामे भराई देख हाट. ओ भाई रे. बोडी बेटा देखा तार वाट. हा. अन कुणासी वाटे ना आयो रे सजना. ओ बापू रो सेलो लागो रे, याडी रो कुकु लागो रे सजना. ओ बापू रो सेलो लागो रे. हो. करतानी ये बापूर नामेती आज हाट भराई छ. भराई छ, भराई छ. सवार भरायवाळी छ काई? कोनी बापू. हा, वेगी हाट वडगे कागद. हाव. कोनी काय, याजसाठी केला होता टास. शेवटचा दिवस गोड. दिस गोड व्हावा. वा, वा. आज 12 महिना वेगे कोनी काय? वेगे, वेगे. हा. हाव. बापूर आज गोड वेकय. हा. हा, मुखी अमृताची वाणी. देख नी. देवाजीच्या पडता कानी. हाव. दगडाच्या टाळामधून गायले अभंग. वा, वा. अरे भाटा माईती आवाज काढ नाके. काढ नाके. भाटान बोला के नाके संत लोक. हाव. हाव. पण आपलो मुंडो सदा सेवा भाया कियेनी भाऊ. केनी, केनी, हा, जो सेवा भाया कियेनी रे. आपणो मुंडो काय गोरमाटी केतु आयेनी. सदरोज काय मुंडो आपणो. हा. हाव. हो. देखला. करताणी की यार ओरमा आपण घणे सजन आछे छ र। वा, वा, वा। हा, कती कम छेनी जना भाऊ के लागो राजू महाराज। हा, के नी। हा, हा। हा। तम छेनी कती कमी। हा। कोनी काही? वाई जा रे, वाई जा रे, बोले, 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 बोले ती। हा, वा। ये बी बाई छ। वा। पण ये बी कती कम छेनी। कम छेनी। तम जो सामका सती मारी बाई ये, पण वाई जारी बोले, बोले ती। फक्त ये जिभेती आचो बोलो बाई हो। हा। हा। प्रेमेती बोलो। वा। प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमे विना नाही समाधान। वा। हो। आपले चेहरान भाऊ अतरा सदारा छा। वा, वा, वा। अरसार माई देखा छा। खूब। कोनी काई? हा भाई। फेरन लगावा छा। हाव। अब मार ऊपर मारो कलर भगवान देमेलो छ। देमेलो छ। मार चेहरार ऊपर कतरी जर Fair and lovely लगायो, पावडर लगायो, काई बदल? मार कलर बदलिये काई? बदलेच नी। बदलिये काई? ए, बदले नी। ई डोकरी बेटी री हात हलारी छ। हाव नी। ये डोकरी जर चेहरार ऊपर Fair and lovely लगाय, हाव। तो कतराक दनेन गोरी विये ऊ? देख नी। हा? ई भगवानेर हातेर कलर छ, ए डोकरी। या बलाई जो कोण डोकरी? ए घुंगटेवाळ डोकरी। हा भाई। ए घुंगटेवाळ डोकरी। वोन दाढी कु फुटरीच गो। हाई कलर भगवान दिनोच तोन। हा। देखला। वोन पावशेर पावडर तरी लगा देवाला। तार बोडी वेळ संपगी छ। तार बोडी, तार बोडी। कंडक्टर वेल्लेरो छ। तोन कलर भगवान देनाको। तार मालक तोन Fair and lovely लादीनो। रोज दाडेर माई 10 जरी लगाय, तरी कलर बदलिये काई? कोनी बदल्याळो। हाई केर हातेरो छ? भगवानेर हातेरो छ ई। छ वसो हे जावच। हा। वेगी नी सेवा। हा। जे बोबडी बोल्यो ती बोल्यो हो। ए बापुर नामेती आये ते। ओर नामेर माही। हा, ओर नामेती आपण भजन गाये। हा, ए बोबडी बोली ती हो। जे अपशब्द विय, ओ मार बुद्धीर दोष अन जो आचे शब्द विय, ओ मार गुरु माऊलीर छ, अतरा बोलतो हो, मार सेवान समाप्त करतो छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।